हवे, और आज मैं ओकर संग शादी करके आ गई हूँ यहाँ। लइका, तीन झन लइका है और शादी हो गई। काश पूनम के फिल्म कब आए ऐसे करके। नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। और संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हूँ राजधानी रायपुर में, उत्ता धुर्रा। जी हाँ संगवारी हो, और चरचरात गांव में पहुंचे हूँ संगवारी हो। गर्मी के दिन है ना, और संगवारी हो, सुन सुन के कान पक गए, किशन सेन और पूनम साहू के ब्रेकअप हो गए। अब आखिर का मामला है, ये जाने बर तो हमन पहुंच चुके हैं किशन सेन में। सबसे पहले आप मन के स्वागत है। Thank you, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मतलब तुमन मोला छोड़व नहीं यार, आए जहाँ देख खाली, बाप रे। काबर कि सर, सुन सुन के कान पकत हे दी बर। जनता मन इतना कमेंट करत हे, इतना भर भर के कमेंट आवत हे। मोला त कमेंट करत भाई, मोला त गारी देवत मन मारे। हाँ, ऐसे कर दे, ऐसे कर दे, ऐसे कुछ नहीं है। और जो भी बोले हूँ, कुछ गलतफहमी हो गई रहिसे। और पूनम जी के भी एक मैं वीडियो देखे हूँ कि संग में काम करबो, ऐसे बोलत हे तो बिल्कुल निश्चिंत रहो। किशन पूनम के जोड़ी अगर आप मन देखना चाहत हो, काबर जनता हमारे लिए भगवान है, वो गारी देवत तभो हमारे लिए आशीर्वाद के समान है, तो बिल्कुल हमन आपला नहीं नकारन। काबर आप हमेशा किशन सेन ला इतना मया दुलार देवत, तो मोरो फर्ज बनथे कि आप मन किशन पूनम के जोड़ी अगर आगे देखना चाहत हो, बिल्कुल आप सब ला दिखाबो और नया एल्बम लेके लाबो। काबर, लेकिन हाँ, येला का है, मोर एक इंस्टा फैमिली में कुछ भी होथे तो मोर परिवार है करके, सब पूरा छत्तीसगढ़ मोर परिवार है, तो इंस्टा के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से मैं बताता हूँ। तो बिल्कुल मोर चैनल में एक बार वो सब ला पूछूं, काबर मैं कमेंटमेंट करे तो लोगन कहा कि ये सारे लबरा है रे, अभी कमेंटमेंट अपने करे कि नहीं करा, नहीं देखे मिली करके, ये तो फेर करत है, तो ये बात नहीं होना चाहिए। काबर, लेकिन झुकत काबर हूँ मैं, हाँ, पूनम जी भी बोलिस हे कि जो भी है अब साथ में काम करना है, जो भी मिसअंडरस्टैंडिंग हो रहिस हे, जो भी गलतफहमी रहिस हे, वो क्लियर हो गए है। और एक वीडियो डाले ओकर देखे हो, मैं अच्छा लगिस मोला, इंस्टाग्राम में अपन आईडी में डाले है, तो बिल्कुल आगे काबर हमर जनता वो लोग परेशान कर दे कि ऐसे मत करो दीदी, आप दोनों ला हमन हमेशा देखें, किशन पूनम की जोड़ी हमेशा साथ में रहना चाहिए। तो बिल्कुल हमारा अगर छत्तीसगढ़ के जनता चाहत हे कि हमारी जोड़ी साथ में रहे, तो बिल्कुल साथ में रही, कोई नहीं रोक सके, कोई नहीं टोक सके। बिल्कुल आप किशन पूनम ला देखो। लेकिन एक बार मैं मोर जनता से पूछूं, काबर मैं अगर कमेंटमेंट करे मोर जनता ला बताया तो मोर जनता से राय लेहूं कि ओमन का कहिथे। वैसे तो बहुत सारा कमेंट आथे कि भैया किशन पूनम की जोड़ी मत वो करो, जोड़ी दिखना चाहिए, आप मन के जोड़ी अच्छा लगता है, तो बिल्कुल हमार जनता चाहत हे, वो बात बिल्कुल जरूर होही और आगे काम। जनता मन जो ये जानना चाहते हैं, आखिर ऐसे का कुछ हो गए रहिस हवय, जेखर वजह से, और रिसेंटली हमन देखेन आप मन के एल्बम भी आ रहिस हे, है ना? गाना के नाम है नैना, नैना के बात। नैना के बात। तो ऐसे का हो गए रहिस हे, कुछ बताना चाहिए, शेयर करना चाहिए? अब ऐसे बात कम होथे भाई, लेकिन आदमी बढ़ा चढ़ा के 50 ठन यूट्यूब चैनल है, कोनो हुआ कहीं बतावत है, कोनो 10 झन लइका है, कोनो फलाना है, कोनो ढेकाना, धन पूनम ला त ऐसे हो गए, धन तलाक हो गए, धन ऐसे हो गए, धन शादी नहीं होए, धन कई किस्म के बात यार, जेमा हमरो दिमाग कई बार काम नहीं करे। और काहे कई झन चैनल वाले भाई मन ह फेंक फेंक के ज्यादा बता देथे। जी। और वो देखत घला है ना जनता, हम नैना के बात आप बात करे हो तो मैं डाले तो 49,000 चले, जी। सतनामी राजा डाले हो 23,000 चले, लेकिन वो जो कंट्रोवर्सी चलत है, जी। कोनो 1 लाख, कोनो 90,000, कोनो वन डे 20,000, 30,000 चलत है। जी। तो ये सब चीज ला मत देखे करो, काबर यूट्यूबर वाले मन अपन पैसा कमाए के चक्कर में, व्यू कमाए के चक्कर में कुछ भी बोल देथे। मैं ओमन ला भला बुरा नहीं कहूँ, काबर अगर किशन सेन के नाम से, पूनम के नाम से दू पैसा बेचारा कमात है, कमान तो कोई दिक्कत नहीं। जी। काबर हर कोई ला आस रहिथे, अगर कोई फील्ड में जुड़े है तो अच्छा बात है, लेकिन ज्यादा ही बुरा मत दिखाया करो भाई, काबर हमार छत्तीसगढ़ के जनता मन भोला होथे यार। जी। जैसे चीज कुछ बोल देबे तो वही बात ला रख लेथे, तो बिल्कुल निश्चिंत रहो, किशन पूनम की जोड़ी आप सब ला देखे ल मिली। हालांकि मैं ही बोले रहे हूँ, लेकिन आप सबके मया के आगे मैं हार गया हूँ, आप सबके कमेंट के आगे मैं हार, काबर इतना कमेंट, इतना फोन कि भैया पूनम ला मत छोड़, पूनम के साथ काम कर। जी। देखो कितना प्रेम करथे हमर से जनता, मोर साथ साथ पूनम ला भी बहुत प्रेम करथे। तो ये आपके मया है, तो बिल्कुल ये मया ला हमन संजो के रखबो और आगे कोशिश करबो कि किशन पूनम की जोड़ी आप मन ला फिर देखे ल मिले। और ये बारे में मैं अपन इंस्टाग्राम में वीडियो बनाहूँ कि काय कैसे, मोर जनता मन से भी पूछूँ कि भाई आपकी राय का है, और बताओ कि करना चाहिए कि नहीं करना चाहिए, तब जाके मैं काम करूँ। तो आप मन के कमेंट के मुताबिक संगवारी हो, आप मन चाहता हो ना किशन पूनम ला, तो बिल्कुल आप मन ला जोड़ी देखे ल मिली। बिल्कुल संतुष्ट रहा। और संगवारी हो, ऐसन ऐसन थंबनेल बनाथा सर, देखथन कि किशन सेन पूनम के वो दू झन लइका, तीन झन लइका है और शादी हो गई, का चीजें? देखो यार, बोलने वाला कुछ भी बोल दे, मैं बोले जो सच्चाई सच्चाई है, लेकिन का होथे पता है, जिंदगी में एकदम खुला किताब की तरह खोल देबे ना भाई, तो आदमी इंटरेस्ट लेना छोड़ दी। सब चीज ला तो पढ़ लेबे, जान जाबे, तहन वो मजा खत्म हो जाथे। हाँ। मैं चाहता हूँ ये मजा मैं हमेशा लेना चाहता हूँ, मोर जनता के बीच में तालमेल बने रहे। काबर पता है, जो जो शौक है हमन पूरा कर लेबो ना, जिंदगी में गोली नहीं बचे रहे। हाँ। जैसे मोला मिठाई खाना, ये चीज खाना, वो चीज खाना, पेट भर खा लूँ ना, तो मोर मन बिचक जाही। तो कहीं ना कहीं कुछ सवाल सस्पेंस रहना चाहिए, ताकि आप मन ला भी मजा आही, मोला भी मजा आही। एकर नाम से मैं पूरा खोल के नहीं रखत। जी। अभी भी कुछ चीज सस्पेंस करत हूँ, जानबूझ के करत हूँ, ताकि मोर जनता मोर से कनेक्ट रह रहा है और इसने मया दुलार, इसने कंट्रोवर्सी चलत रहा है और मोला भले गारी दे, जी। लेकिन अपन आशीर्वाद देते रहे, मोला देखते रहे, मोला सुनते रहे, यही चाहत हूँ मैं। अच्छा। जी हाँ। सर, ताकि देखो, हाँ। हर चीज खुला किताब हो जाही, हाँ, तो बार बार तोहू ला सवाल करे के मजा नहीं आही। जी, अब जी। कुछ हमन मिलबो काबर? हाँ। जब हर चीज क्लियर हो जाही तो आप सब मिलबो नहीं, सवाल जवाब नहीं करत। मैं चाहूँ आप सबसे भी हमर रिश्ता बने रहे। हाँ। और जो चैनल वाला कमात है कंट्रोवर्सी करके, जी। या जो भी बात करत है, ओकर चैनल में लाइक व्यू आवत है, वो चीज बनते रहे। जी। और इसने नहीं, मेरे ओकर के लाइव नहीं चले, ओकर चैनल ठप हो जाही बेचारा के। जी। तो कुछ कंटेंट मजेदार मिलते रहना चाहिए। और अब तोर मोर जो है मुलाकात, जैसे आप हो सीजी लिव है, जी। तोर पर छत्तीसगढ़ है, तो हम सब मुलाकात करे के जरिया तो बने रहे। जी, जी। सब चीज ला बता देबो तो ते कल मोर से मुलाकात नहीं करबे, तो का मतलब? ये चीज बने रहे और सस्पेंस बने रहे, तभी जिंदगी के मजा है भाई। सर, देखत हन, अब पैसा कमाए के चक्कर में आदमी थंबनेल में कुछ भी लिख देथे, और ओखर चक्कर में आप मन ला गाली वगैरह भी आथे कतका ज्यादा, एखर बारे में का कहना चाहत हो? मैं तो गाली ल मोर जनता के प्रसाद समझता हूँ भाई। काबर वो मोर से प्रेम करथे, मोला देखत हे, 5 मिनट के वीडियो देखे तभे तो मोला गाली देवत का। तो अच्छा बात है, कम से कम किशन सेन की वजह से वो चैनल में गिस, ओकर व्यू वाइज ओला देखत हे। मोर यही प्रेम, अगर मोर जनता अगर गाली के रूप में अगर यही प्रेम मोला करत हे तो मोला स्वीकार है। काबर सबसे बड़े जनता होथे और मोर जनता के साथ बॉन्डिंग अच्छा है, मोला बहुत मया दुलार देथे। और कम से कम चाहत तो है कि किशन पूनम के का होत है, किशन पूनम के रिश्ता मत टूटे। जी। तो देखो कितना अच्छा प्रेम है, कितना अच्छा है कि लोगन, जी। ये तो औकात चाहिए यार, मोला कि मोर परिवार में बीच में जाके कहाथे कि लोगन भैया ऐसे मत करो, कमेंट ला देखे कि भैया ऐसे मत करो गा, ऐसे मत दूरिया करो, किशन पूनम के जोड़ी जोरदार है। जी, मोला जी। आनंद मिले कि कम से कम जनता मोला एक करे बर तुले, यही तो परिवार है पगला। तो ये चीज ला मैं खोना नहीं चाहूँ, हमेशा मैं संजो के रखूँ। और चलन दो यार। जनता मन के एक ही सवाल रहिथे, किशन पूनम के फिल्म कब आहे ऐसे करके? फिल्म देखो, छोटे मोटे चीज नो है यार। फिल्म एक हमार बजट से बाहर है। मैं एल्बम बना सकता हूँ, जी। पूनम और किशन की फिल्म नहीं बना सकता। काबर फिल्म मतलब 80-90 लाख करोड़ तक के बजट होथे। हाँ। मानता नहीं, उतना बजट मोर नहीं देता, काबर मैं घर बनावत हूँ, गाड़ी घोड़ा लेवत, बहुत पैसा फंस गए है। और कोई डायरेक्टर प्रोड्यूसर है, मन बनाही तो बिल्कुल आगे चल के आप ला किशन पूनम के पिक्चर देखे ले मिली। काबर पूनम जी बहुत अच्छा एक्ट्रेस है, बहुत अच्छा अदाकारा है, तो बिल्कुल आप हमार जनता जैसे चाही तो ये बात अगर प्रोड्यूसर मन तक पहुंची तो बिल्कुल वो चीज ही होही भाई, जी, है नी? संभव हो जी, बिल्कुल, बिल्कुल। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन कमेंट करके बता कब तक आप मन देखना चाहत हो। तब जाके हमारे डायरेक्टर प्रोड्यूसर मन के ध्यान में जाही तो पिक्चर आही, पिक्चर आही, है ना? इस लगातार आप मन ला एल्बम देखे ल मिलही, बिल्कुल, है ना? बिल्कुल यही है, आप सब ऐसने मया दुलार देवा, गारी देवा तो वो देते रहो, लेकिन दो मोर से जुड़े रहो, यही कहना चाहता हूँ। तुम्हार गारी भी मोर लिए प्रसाद है, मोर छत्तीसगढ़ की जनता के आशीर्वाद है, तो बिल्कुल अपन बल्लू ऊपर, पूनम ऊपर मया दुलार करे रहो नहीं भाई, भाई ला भी सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।